धमतरी के नगरी सिविल अस्पताल म नेत्र रोग ले पीड़ित मरीज मन इलाज बर भटके बर मजबूर हे। अत्याधुनिक मशीन मन ले लैस नेत्र विभाग के कक्ष पाछू कई दिन ले बंद पड़े हे। बता दन के शासन के आदेश के बाद संलग्नीकरण समाप्त होए ले इहां सेवा देवत नेत्र सहायक मन ला अपन मूल पदस्थापना जगह भेज दिए गए हे। अब अतेक बड़े अस्पताल म नेत्र रोग के एक भी चिकित्सक नइ हे। अइसे म आंखी के इलाज कराए बर आए लोगन मन ला भारी दिक्कत के सामना करे ला पड़त हे। बहरहाल, मरीज मन के व्यथा देखत एसडीएम गीता रायस्त ह ए संबंध म कलेक्टर ले चर्चा कर व्यवस्था दुरुस्त करे बर प्रयासरत हे। सही है, मैंने खंड चिकित्सा अधिकारी से इसकी पुष्टि कराई थी कि अपने सिविल अस्पताल में नेत्र सहायक का कोई पद नहीं होने के कारण जितने भी नेत्र सहायक यहाँ पे संलग्न थे, उनको उनके मूल स्थान के लिए भारमुक्त किया जा चुका है। इस संबंध में मेरी कलेक्टर महोदय से चर्चा हुई है। कलेक्टर साहब ने आश्वासन दिया है कि यहाँ पे शीघ्र ही वैकल्पिक व्यवस्था के तहत नेत्र सहायक दिया जाएगा।